बताओ, कमेंट करो जल्दी जल्दी संगवारी हो। कमेंट कर जा संगवारी हो। बताओ ना, कमेंट करो, कैसे कमेंट नहीं करत हो? रितेश यादव, राधे राधे बहन, जय जोहार कहाथे। राधे राधे भाई, जय जोहार। देखना, आज लाइव में कोई नहीं आए है अभी तक। अब इस लाइक डन कहाथे। अमीर कुमार, हाय भाई अमित। किंग हरीश, जय जोहार भाई किंग। आर के जितेंद्र कुमार, हेलो, कहाँ से हो बोलत हे भाई? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ, आप मन कहाँ से हो? क्या हाल का? महेश केवट, जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहाथे। जय जोहार भाई। हेलो दीदी जी, कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? और लाइक करत जाओ और सब्सक्राइब भी करो। और नेगेटिव कमेंट मत करो। सबला हाय हेलो। ऋतिक शर्मा, राधे राधे बहन, आप कहाँ से हो बोलत हे भाई? राधे राधे, मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़। बीरू सिंह, हाय जी कहाथे, हाय भाई। सबला हाय। कुसुम भागवत, डीजे भावेश, हाय भाई। बोरगीत, इतना झन देखत हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब कर जाओ। बीरू सिंह, एमपी सतना जिले से बोल रहे हैं। अच्छा, welcome है भाई आप मन के। संदीप कुमार, राम राम भाभी कहाथे, राम राम भाई, बहिनी बोल। रितेश यादव, नाश्ता कर डरे बहन कहाथे। हाँ भाई, खा हूँ। विशाल, इंडिया पर है। सचिन कुमार, हेलो भाई। रोहित, उड़ीसा। डीजे भावेश, मैं राजनांदगांव छत्तीसगढ़ से कहाथे, welcome है भाई। कुंज, ए दीदी, मूड फ्रेश हो गे तोर कहाथे। हाँ भाई, ठीक लगथे अभी। जी के कतकर, जय शंभू नारायण कहाथे, जय शंभू नारायण। हाय सबला, हाय, जय जोहार सब कोई ला। आयशा, जय श्री राम बोलथे, जय श्री राम। क्रिकेट स्टेटस, बारिश हो रहा है दीदी कहाथे। हाँ। नेगेटिव कमेंट मत करो। डीजे भाई नीरज वर्मा, नहीं करना ऐसे कहाथे। रितेश, गलत कमेंट मत करो कोई भी कहाथे। सचिन बाबू, हाय दीदी कहाथे, हाय भाई। मृत्युंजय, हेलो। शिवम, केवट, केवट होगे भाई, ते कैसे पूछत हस? हाय दीदी बोलत, हाय भाई। चीकू भैया, हाय हेलो। हाय हेलो छोड़ो, राधे राधे बोलो, कहते राधे राधे भाई। और तुमको इतना विश्वास भी है कि उसमें अदरक लहसुन डाला है करके, फिर भी तुम डब्बे का लेते हो, खुद छीलो और लो। नहीं, नहीं, कल के गौरव, पढ़ाई करो जी, ऐसे टाइम पास मत करो भाई। मैं टाइम पास नहीं करत हूँ, आप मन ला टाइम पास लगत होही तो आप मन जा सकते हो, टाइम वेस्ट मत करो यहाँ पे। शंकर कुमार, कहाँ से हो आप? बोलत हे भाई, मैं भिलाई से हूँ, छत्तीसगढ़। नीरज वर्मा, कहाँ से हो दीदी? बोलत हे, मैं भिलाई के हरहूँ। संदीप, का हाल बात हो? बढ़िया बढ़िया हन भाई, आप मन कैसे हो बताओ? डिम्पल, हेलो छोटी, how are you? कहात हे? ठीक हों बहिनी। हेलो डिम्पल। पंकज असम से कहात हे, welcome हे। बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। मेरे को कोई लालच नहीं है, ज्यादा पैसा कम पैसा मेरे को कोई लालच नहीं रहता है। लालच रहता तो मेरे को कहीं उधर मिलता काम करने के लिए, मैं वैसे लालच ही नहीं करती। यहाँ जा रहा है ज्यादा देर, मेरे को सब कीकू भैया लाइव आ गए हैं। अब सारी प्रॉब्लम समाप्त हो जाएगी। जय श्री राम, जय श्री राम भाई। मोबाइल गिर गई, बच गई। निखिल मुस्कान जय जोहार कहात हे, जय जोहार भाई। शिवम केवट भाई, लाइव में नहीं रहना है तो जा सकते हो आप मन, टाइम वेस्ट मत करो। जावेद, क्या हाल है जी आपका? कहात हे? ठीक हूँ भाई मैं तो, आप मन कैसे हो बताओ? मनोज, कहाँ से हो जी? बोलत हे, मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। राधे राधे सबला। भाभी बोली, ओकर मैसेज तो मैं बिल्कुल भी नहीं पढ़ूँ। निशा नागपाल, हाय दी बोलत हे, हाय निशा। सबला हाय, जय जोहार सब कोई ला। संदीप, हेलो बहन जी बोलत हे, हेलो भाई। शिवम बाय बोलत हे, हाँ भाई, लाइव से चले जा शिवम। नीतू, कहाँ से हो? बोलत हे, मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। शिवम राम राम कहात हे, राम राम भाई। निशा राधे राधे दीदी कहात हे, राधे राधे। गुलशन यादव, हाय दीदी। अरुण यादव के नाम ले देना दीदी कहात हे। कहाँ है अरुण यादव? कहाँ है अरुण? अरुण यादव के नाम ले दे कहात हे। अब क्या है, अब तो ठीक है। उसका बेटा बोलेगा, हमेशा मत चल, तो हमेशा नहीं जाएगा क्या? रहेगा। भाभी बोली, ओकर मैसेज ला तो मैं बिल्कुल नहीं पढ़ूँ। मनोज, कहाँ से हो? बोलत हे, भिलाई से हूँ। आप मन कहाँ से हो बताओ? यामिनी कश्यप, राधे कृष्णा दी कहात हे, राधे कृष्णा। अब मेरे को भी बोल सकती है। हाँ, नहीं उठा, ये बता। राजू कुमार, जय जोहार, हर महादेव, हर हर महादेव। हाँ, हर हर महादेव सब कोई ला। छत्तीसगढ़ दुर्ग से लाइक कर दिया कहात हे। अच्छा, हाँ। निकिता, जय जोहार दीदी कहात हे, जय जोहार निकिता। विराट, हाय दीदी कहात हे, हाय। नीरज वर्मा, मैं भी भिलाई से हूँ, ग्लोब चौक के पास रहता हूँ। हाँ, मैं देखे हूँ ग्लोब चौक, गे भी हूँ। और ये बताओ, सही बोलो कि सही में ज्यादा ब्लॉग करबे तो वो हो जाथे का, चैनल ग्रो नहीं होय का? रॉकी भाई, सॉरी, मैसेज डिलीट हो गए, शायद ते करे होबे लगत हे मोला तो। लोकेश्वरी साहू हाय बोलत हे, हाय। मनोज, हर हर महादेव। गुलशन यादव, दीदी अरुण यादव के नाम बोल तो दीदी कहात हे, हाव, अरुण यादव। चांदनी साहू, क्या कर रही हो? कुछ नहीं, लाइव में बैठी हूँ। संदीप राम राम कहात हे, राम राम जावेद। सुने बगल में हल्ला करत हे, मोर माँ फोन में बात करत हे और बारिश होवत हे, तो ओकर वजह से होही। बाकी झन सब्सक्राइब करो। चांदनी दीदी कहाथे, गोपी लो मैं आ गया कहाथे। सबके welcome है। प्रकाश, हेलो मुस्कान जी, कैसे हो कहाथे। मैं ठीक हूँ भाई, आप मन कैसे हो? दुर्गेश, जय श्री राम बहन कहाथे, जय श्री राम। नालागढ़ से, अच्छा, welcome है सबके। मैं रायगढ़ से हूँ कहाथे एक्टर, रायगढ़। रितेश भाई चल दिस का लाइव से। धीरज, कहाँ से हो बोलथे, भिलाई से हूँ। राहुल निषाद, मैं भी तो भिलाई से हूँ यार कहाथे। भिलाई में कहाँ से हस भाई? गुलशन यादव, दीदी राधे राधे कहाथे, राधे राधे भाई। महेंद्र कुमार, गुड इवनिंग दीदी कहाथे, गुड इवनिंग भाई। रुद्रा साहू, जय श्री राम। निकिता, दीदी आपकी फैमिली वीडियो देखी, बहुत अच्छी फैमिली है कहाथे। मम्मा। Thank you Nikita. हाँ दीदी, ब्लॉक मत करो, टाइम आउट कर सकते हो। हाँ ठीक है। विराट, दीदी स्माइल प्लीज दी कहाथे। हाँ भाई। रवि, हाय रवि। आपकी स्माइल सो क्यूट, प्लीज स्माइल दी कहाथे। हाँ रघु भाई, रघु भाई, भाई मैं नहीं पढ़ूँ मैसेज, भाभी लिखे हस। एक्टर भिलाई में आदित्य नारायण, अभी आदित्य ये पूरा ये हो गया है। नहीं पता भाई। पूरा ये हो गया है। आदित्य नारायण आया था, कहाँ पास आइस नहीं पता। रघु भाई फोन नंबर नहीं मिले भाई, फोन नंबर। एक स्टेटस, हाय कुमार ऑनलाइन सर्विस, कहाँ से हो आप बोलथे। भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? इंग्लिश में नहीं, मैं इंग्लिश के भी नहीं पढ़ूँ और जो मोर भाभी बोली ओकर भी नहीं पढ़ूँ। निकिता, जो फालतू कमेंट कर रहे हैं मत पढ़ो दीदी कहाथे। नहीं पढ़ों, जो भाभी बोली ओकर मैसेज भी नहीं पढ़ों और जो हिंदी इंग्लिश जो भी बोली ओला भी नहीं पढ़ों मैं। हाँ, मैं छत्तीसगढ़ी बस ला पढ़ूँ, ठीक। एक्टर कौन है आदित्य नारायण, जानते हो? नहीं जानों भाई। कृष्णा, हाय कृष्णा भाई। विराट, दीदी स्माइल प्लीज दी एक बार। आओ भाई। और बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। भूपेंद्र कुमार, welcome है भाई भूपेंद्र कुमार बघेल। पानी गिरत हे नोनी कहाथे। हाँ, सब डाहन पानी गिरत हे लगातार। बहुत टाइम से पानी गिरत हे, 2 घंटा हो गई कंटिन्यू। यार, thank you the smile करने के लिए कहाथे। कहाँ से पानी गिर रहा है तो? सत्या कुमार हाय बोलत, हाय भाई। एक्टर, सावन के मौसम है नोनी कहाथे। हाँ भाई, बारिश चालू हो गया। आज के दिन पानी गिरना तय रहथे मंगलवार को हमर डहान। मंदिर जाए, बारिश हो रहा है, कैसे जाएगी? बाकी झन कमेंट करो और सब्सक्राइब करो संगवारी हो। खाना बनाएंगे कैसे? खाना कैसे बनाऊंगी, बारिश हो रहा है तो बनाएंगे, बारिश रुकेगा तब जाऊंगी घर। बताओ, कमेंट करो बाकी झन और सब्सक्राइब कर जाओ। पता नहीं कौन कौन सब्सक्राइब कर जाएगी। मोर में मैसेज नहीं आत रही, सॉरी। सत्या, तुम्हारी आवाज को क्या हुआ? कुछ नहीं भाई। निकिता म्यूट हो दीदी कहाथे। हाँ, और मोर में मैसेज नहीं आथे ओकर वजह से। दीदी एक सॉन्ग सुना दो सीजी वाला। नहीं भाई, मैं गाना नहीं सुना। रमेश, जय निषाद राज का, जय निषाद राज भाई। एनके निषाद, हेलो जी कहाथे, हेलो। कहाँ दरवाजा लगाई? ऊपर में दरवाजा नहीं लगा, ऐसे ही छोड़ दी हूँ। और पर्दा को लाना है यहाँ पे, जाएगी तब। पर्दा कैसे लगा? लगाऊंगी ना, पर्दा नहीं। संजीत यादव, हेलो संजीत भाई। श्याम यादव, कहाँ से हो जी आप? बोलथे भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़। सत्या, बारिश हो रहा है क्या? हाँ, बहुत ज्यादा बारिश होथे, 2 घंटा हो गए ना माँ, 4 बजे से होथे का? 4 बजे से होथे कहाथे। रमेश, आप कौन गांव से हो? भिलाई से हूँ, भिलाई। विराट, दीदी आप क्या करती हो? दी कहाथे। कुछ नहीं भाई, ब्लॉगिंग और घर के काम बुता। एक्टर, क्या कंटेंट बनाते हो? लाइट चालू करे? हाँ, चालू करके आ गई। बारिश हो रहा है, मत जा। हाँ, तेल तो मेरा ऊपर में लगता है। भाई, डेली रूटीन के ब्लॉग बनात हूँ। श्याम यादव, कौन गांव के हरस कहाथे? भिलाई के हरों भाई। सोमनाथ कहाथे, भापा विनोद। शॉर्ट्स, आपका निक नेम? मोर नाम मुस्कान ही हे और यही नाम ही चलथे, रियल फेक जो भी नाम है यही है। एनके निषाद, कितना टाइम से लाइव आए हो? अभी नोटिफिकेशन आया मेरे पास। 18 मिनट हो गए लाइव आए मोर पास, 19 मिनट हो गए, 19। शैलेंद्र, हाय। मोर मामा के नाम रही शैलेंद्र। शैलेंद्र। रमेश, भिलाई कौन से नगर? नहीं बता सकूं भाई। योगेंद्र साहू, हर हर महादेव कहाथे। हर हर महादेव भाई। सतीश, हाय दीदी कहाथे। एक्टर, रायगढ़ आए हो कभी? हाँ भाई, रायगढ़ आए हूँ और अभी फिर आने वाला हूँ मैं यहाँ रायगढ़। बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो, बहुत ज़्यादा बारिश होथे। 1000 कंप्लीट करना है, कल तक में हो जाए तो अच्छा है। श्याम यादव, हमर महासमुंद में पानी गिरत हे जी कहाथे। हाँ भाई, हमर डाहन भी बहुत गिरत हे। भूपेंद्र, नी बोले नोनी कहाथे, का नी बोले भाई। योगेंद्र साहू, बने बने बहन कहाथे। हाँ भाई, बने बने हन हमन तो। एनके, माँ का कर रही है? माँ हा कुछ नहीं, दिया जलाय ल जाय रहितिस, लेकिन बारिश होवत हे। विराट, दीदी माँ जी को बुलाओ, प्रणाम करनी है दी, प्लीज कहाथे। माँ बुलात हे। विराट गोंडी। हर हर महादेव, हर हर महादेव। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। जय जोहार, हर हर महादेव। हाय कहात भूपेंद्र ह। हेलो। इधर देख मम्मी, इसमें मेरे मैसेज नहीं आ रहे हैं मेरे मोबाइल में। और बाकी झन कमेंट करो, कौन कौन देखहू कहात रहे हो। हर हर महादेव जी। कहात रहे हो। विराट, प्रणाम माँ जी कहात हे। खुश रहा, खुश रहा। नमस्ते आंटी जी कहात हे। नमस्ते, सब खुश रहो, सब ला नौकरी चाकरी लगे। सुने हो का कहात हे माँ? प्रणाम दाई कहात हे योगेंद्र ह। खुश रहो। कुंज, प्रणाम माता श्री कहात हे। खुश रहो, सब खुश रहो। राधे राधे सब ला। माँ, आप इतने क्यूट हो, माँ जी कहात हे। Thank you बोल माँ। Thank you. Mahendra Kumar, नमस्ते माँ कहात हे। खुश रहो, सब खुश रहो, सबके नौकरी चाकरी लगे और सब मुस्कान निषाद ला सब्सक्राइब। सब्सक्राइब करो। माँ, कैसे हो रहा है? भोले बाबा मंदिर जात रहो, पानी बढ़ा दिस, मत जा कभी करके। रितेश, आंटी जी नमस्ते कहात हे। खुश रहो, खुश रहो, नमस्ते। जल्दी से कंप्लीट करो 1000। दीदी कहात हे, पाँव परत हों मैया कहात हे। कौन? खुश रहा दीदी। कौन? सलना दीदी, कौन दीदी? हाँ, तोर मेरी बेटी लाडो हरे। कहाँ है, लाडो? तोर बेटी है। लाडो भी अच्छा पढ़े लिखे। जल्दी जल्दी लगे सबके नौकरी। सबके नौकरी लगे, सब तरक्की करे। काश माँ आपकी पैर छू पाता कहात हे। तोर पैर छू पाती। लोग कहते हैं, बारिश हो रहा है, मत जा। भोले बाबा पानी मत जा कहा। बैठ जाओ, हाँ। बाबा, तेरे चरणों में जाती हूँ तो मेरे को सुकून मिलता है जाने से। दीदी लाडो ल पूछत हे माँ हा। सोना कहाँ गई? श्याम यादव, दीदी जतमई घटारानी देखे बर आओ ना कहात हे। हाँ भाई, अभी तो मौका नहीं मिलत हे आए के। कतना झन के मैसेज छूटे हे, देखथन अभी। क्या बनाएंगे रे? क्या को पड़ेगा? रितेश भाई तो आ हे लाइव में। कुंज, कल 1000 सब्सक्राइबर हो जाही दी, कल पार्टी दे दे दीदी कहात हे। हाँ भाई, आज मैं सुबह भी लाइव में रहे रहितेंव ना बहुत टाइम तक, तो आज मैं अभी तक हो जाती, मतलब लाइव ऑफ करते हूँ तो अभी हो जाती, लेकिन आज ठीक नहीं लगत रहिस ना, तो ओकर वजह से मैं नहीं रहे हूँ। भूपेंद्र बाय नोनी कहात हे, बाय। संजना निषाद, दीदी भजिया खात खात अपन पापा के साथ, पापा के साथ, अपन पापा साथ भजिया खात हे लाडो हा। लाडो ला दिखला दे, ओकर मौसी का करत हे। रितेश, योगेंद्र भैया जयराम कहात हे। श्याम यादव, बने लागत हे माँ गोठ हा कहात हे। बढ़िया लागत माँ कहात हे, ऐसे कहात हे। योगेंद्र साहू, जय श्री राम भाई कहात हे। दुलारसन टंडन, हाय सिस्टर, क्या कर रहे हो? कुछ नहीं भाई, लाइव में बैठे हैं। योगेंद्र, कुछ काम से फुर्सत नहीं मिले बहन कहात हे। योगेंद्र भैया, सब बने बने गा? हाँ भाई, बने बने हस कि नहीं हस योगेंद्र भैया, बता दे। बाकी झन सब्सक्राइब करो ना संगवारी हो, आज कैसे सब्सक्राइब नहीं करत हो पता नहीं। एक्टर, आप मेरे मैसेज इग्नोर कर दिए कहात हे। कहाँ पास भाई, अभी बहुत झन के मैसेज छूट गिस ना, तो ओला नहीं पढ़े हूँ। अभी जो नया मैसेज आत ना, ओला मैं पढ़त हूँ, अभी बहुत सारा हो गया। विराट, माँ आपके आशीर्वाद, हाँ, सब जॉब मिल गया। विराट ह कहात हे पुलिस में हों कहात हे। अच्छा है भाई, बधाई हो, बढ़िया जॉब में। कहाँ के? कौन गांव के हस भाई विराट, बता दे, माँ ह पूछत हे। योगेंद्र, हाँ भाई रितेश, सब बने बने कहाथे। भिलाई में बहुत पानी गिरत हे भाई सूरज, बहुत ज्यादा पानी गिरत हे। 2 घंटा हो गए, 4 बजे से कंटिन्यू गिरत हे अभी तक। तिलक, हाय दीदी कहाथे, एक्टर, अच्छा। हमर गाँव मंगल के पानी गिरथे। मंगलवार को पानी गिरथे कि अतना देखथन। रितेश, यामिनी कश्यप नहीं आए है का बहन? आ रहिस हे यामिनी हा, लेकिन चल दिस हे, बाय भी नहीं बोलिस और चल दिस, पता नहीं कैसे। भूल जा, मोर गाना ला प्रचार कर दे नोनी कहाथे भूपेंद्र कुमार हा, भाई हा। उपासना भाई का लिखे हस? एक्टर, मेरा नाम अरुण दुबे है कहाथे। भाई अब नाम यही लिखा है आईडी में तो यही नाम बोलहूँ। हाँ, लेकिन रायगढ़ से उतना बतात हूँ, मैं खुद ही बोल देता हूँ, आप मन बोले हो त मोला याद ही रायगढ़ से। एक्टर भाई, जितेंद्र केवट भाई, ऐसे सब मैसेज मत करो। मोर में मैसेज डिलीट होए का ऑप्शन नहीं दिखात, आप मन मैसेज मत करो ये सब। तिलक, कहाँ रहते हो दीदी? बोलत हे भाई, मैं भिलाई में रहता हूँ, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। रितेश यादव, हमर रायगढ़ में भी बारिश होवत हे बहन अभी। हाँ, बहुत जगह होवत हे बारिश। लाडो के बारिश हो रहा है? लाडो के यहाँ भी बारिश हो रहा है। देखेगी लाडो को, लाडो भजिया खा ली है। तिलक दास मानिकपुरी, दुर्ग जिला से मैं भी हूँ दीदी कहाथे। दुर्ग जिला में कौन पास है भाई, कौन गांव के? योगेंद्र भाई भी है दुर्ग जिला के। एक्टर तो अच्छा ही है, आईडी नेम है। हाँ, आईडी नेम है। अपन आईडी नेम ला, वो का नाम बोले भाई, अरुण दुबे लिख देवे, तहान याद रही मोला। संजना निषाद दीदी, हाँ, इधर भी पानी गिरत हे कहाथे। लाडो, का बोले माँ? लाडो घर में पानी गिरत था? ओ दे, दीदी का पूछत हे माँ, हाँ, ओ दे। लाडो के नाम लेके बोले कर, माँ हा लाडो ल पूछथे। एक्टर, रियल नेम अरुण दुबे है कहाथे। हाँ, कुमार, जय जोहार, वो मुस्कान कहाथे, जय जोहार भाई। तिरला, उड़ीसा में भी बारिश हे कहाथे। तुका मेन बस पढ़ते रहे। हाँ, उड़ीसा में भी पानी गिरत हे, तो सब डहान पानी गिरत लगत हे। योगेंद्र, बहन मैं आपको बताया था, दुर्ग जिले से हूँ। हाँ भाई, मैं बताए हूँ कि ये अभी कौन बोलिस ना, त मैं बोले हूँ योगेंद्र भाई भी दुर्ग के हरे ऐसे करके, दुर्ग जिला के हरे करके। आप मन नहीं सुने हो, लेकिन मैं बोले हूँ दुर्ग जिला के हरे ऐसे करके। तिलक दास बोलिस हे, दुर्ग जिला से मैं भी हूँ दीदी कहाथे। तो मैं बोला हूँ योगेंद्र भाई भी है दुर्ग जिला के ऐसे करके। फिर पानी गिर। सूरज भाई, दुर्ग जिला महूँ हरों। आप कहाँ रहते हो बताओ, जान जगह का भिलाई। सिरसा गेट, सिरसा गेट देखे हो भाई, आप मन यहाँ से 5 से 10 मिनट के रास्ता होही ना माँ, सिरसा गेट। कुमार, हमर डहान नहीं गिरत हे पानी कहात। हाँ भाई। पीयूष देवांगन, जय श्री राम बोला, जय श्री राम भाई। योगेंद्र, दाई का सब्जी बनावे? पता नहीं, सब्जी तो नहीं है, मार्केट आज गिस नहीं है सुबह पापा हा, और कितना टाइम जाही पता नहीं ना माँ। आज बाजार पानी गिरत। ठीक है, बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। एक्टर, मोर नाम बोलना, अरुण दुबे कहाथे। अरुण दुबे रायगढ़ के, है ना भाई? कुंज दीदी, कॉलेज में कौन से सब्जेक्ट ले रहे? मैं बायोच वाले हूँ भाई, सीजी। हाँ ममा दाई भाई, बढ़िया है। पीयूष, वहाँ गिर रहा है कि नहीं? हाँ भाई, एती पानी गिरथे बहुत ज्यादा, पता नहीं का होही। बारिश होथे, अब नाक चालू होथे, माँ, माँ, बारिश चालू। बताओ, बाकी झन कोई सब्सक्राइब नहीं करत हो संगवारी हो आप मन हा। मोर में कैसे कमेंट आय बंद हो गिस। पीयूष, आप कहाँ से हो बोलथे भाई? मैं भिलाई से हूँ, दुर्ग जिला, छत्तीसगढ़। जितेंद्र केवट, भाई नहीं करों मैं, हाँ भाई बोल देंव, एकर बाद अब कमेंट करबे त पता नहीं ते तोला का बोलहूँ मैं। मोर सर्दी धरत मा हो गया ना भाई, सबको हिला देती है। कहाँ पर्दा नहीं लगे, पता है, आज पूरा एकदम भाई भाई लगत है। कुमार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहाथे। जय जोहार भाई। योगेंद्र, लाइव को लाइक और सब्सक्राइब करो भाई लोग कहाथे। जल्दी जल्दी लाइक करो और सब्सक्राइब करो संगवारी हो। रितेश का बोले हे? छत्तीसगढ़ सबले बढ़िया कहाथे। आओ। पीयूष, भिलाई में मेरा चाची माँ रहते हैं, सुपेला में कहाथे। हाँ, सुपेला पावर हाउस। किंग, बने बने जी कहाथे। हाँ भाई, बने बने। सीजी, दवाई खा ले सर्दी के। नहीं भाई, मैं सर्दी में दवाई नहीं खाऊँ, नाक जाम हो जीता। योगेंद्र साहू, जय श्री राम। जितेंद्र केवट, चलो ठीक है यार, बाय कहाथे। हाँ भाई, बाय, जा काम बुता करबे। एक्टर, हाँ भाई, अरुण दुबे। आप मन अपन आईडी के नाम ना अरुण दुबे रख लू, मोला बड़, मैं बाद में भूल जाहूँ त ऐसे, काबर आईडी के ही नाम ला लेथों मैं, हाँ, ज्यादा। माँ देख तो मुसवा दवाई खा ले त कहाथे, वाह। नहीं खाओं भाई, आप मन ला खाना होही त खा सकथो, मोला नहीं खाना है, मोला जीना है। अउ पीयूष पावर हाउस कहाथे। हाँ भाई, पावर हाउस। कुंज दीदी म्यूट करके माला। का लालच देत रहो सब्जी के? कुंज दीदी म्यूट करके माला लिचार देत रहे सब्जी के लिए। विचार देत रहे कि विचार देत रहे भाई, विचार का बोलत हव मैं पता नहीं। देख वैसा है। मैं चाय वाय नहीं पीऊँ भाई। रितेश दुबे महाराज कहाँ से हो जी, कहाथे? बताओ कहाँ कहाँ के हरो? तिलक गांव से नहीं, ग्रीन चौक के पास। माँ, दुर्ग में ग्रीन चौक कहाँ पास है? हाँ? ग्रीन चौक रे, मालवीय चौक के डहर। मालवीय चौक पर? नहीं, ओकर रोड है। हॉस्टल में ना, पॉलिटेक्निक कॉलेज के पास। पॉलिटेक्निक कॉलेज वाले होही शायद, ग्रीन चौक। कहाँ पास है भाई तिलक, ग्रीन चौक? ग्रीन कहाँ से? योगेंद्र साहू, सही जवाब दे हस बहन, कहात हे। हाँ भाई, रितेश भाई रायगढ़ से हूँ, कहात हे। रायगढ़ में बता दे भाई दुबे, अरुण दुबे, कहाँ से हस? पीयूष, और बताओ बहन, कहात हे। अउ तो बढ़िया हन भाई, मुसवा दवाई खाय ल किहिस तेला नइ खाँव कह देंव बस, त बढ़िया हन ना। पावर हाउस में रहता हूँ, कहात हे अफसाना खान। हाँ, पावर हाउस में। ठीक है भाई, कैसे हो बोलत हे पीयूष। ठीक हन हमन तो। रितेश यादव, अरे वाह महाराज। सूरज साहू, हाय जी कहात हे। भाई कतिक मैसेज करबे ब्लॉग वीडियो मन में, लाइव में बता। रितेश यादव, मैं भी रायगढ़ से हूँ कहात हे। संजना निषाद जी, बढ़िया है सब, मोर तरफ के ज्यादा मिलत हे रायगढ़। हाँ दीदी, तें ना मोर साथ ना वीडियो बना लेबे और रायगढ़ में जाबे ना, तोर से फोटो खिंचा लाबे, जब मैं वायरल होहूँ तब, ठीक? अब बता देबे मुस्कान के बहनी हों करके। रेलवे स्टेशन तरफ के ग्रीन चौक। हाँ। अभी तो कहा था। अच्छा, हाँ। मैं पूछने वाला रहे हूँ, दीदी बता तो दुर्ग म कहाँ पास है ऐसे करके, का सब्जी वब्जी नहीं पता भाई। चिकन विकन कुछ नहीं बन सकते अभी। हाँ, चिकन विकन नहीं पता। ओम हेलो कहात हे, हेलो भाई ओम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओम कहाँ चल दे रहे? बड़ दिन में। ओम कहाँ चल दे रहे? अब्बड़ दिन में आहा कहात हे। रितेश यादव, संजना आप कहाँ से हो बोलत हे। संजना मोर बहिनी हरे, चंदरपुर के हरे, ओकरे घर जाने वाला हों ना दीदी, मैं आहूँ कि नहीं आऊँ तोर घर, बता तो। योगेंद्र साहू, जय जोहार, जय छत्तीसगढ़। उमेश, पानी गिरत हे वहाँ? हाँ, बहुत ज्यादा पानी गिरत हे। महेंद्र साहू, हाय दीदी कहात हे, हाय भाई। संजना जी, आप मेरे बात कर रहे हो? हाँ, रायगढ़ में, रायगढ़ के बहुत झन मिलत हे, ऐसे करके बोलत हे, तो बताओ अपन। निखिल, कहाँ से बोलत हे भाई? मैं भिलाई से हूँ। कौन है? You Taylor, hello. Railway station बंगला पारा, बंगला पारा रेलवे स्टेशन देखे ना दीदी, और कौन सा वाले रहिस हे? घड़ी चौक, वही पास तो है ना रायगढ़ में। और बहुत जगह घूमे हैं, लेकिन मोला नहीं पता उतना। सूरज भाई, बाबा रामदेव कहात हे। ओम, एग्जाम रहिस हे कहात हे। अच्छा भाई, अच्छा से पढ़ाई कर ओम, पेपर दिला अच्छा से। चंदन, का पेपर दिलात हस, पूछत हे माँ। निकल जाबे, टेंशन मत ले। माँ आशीर्वाद देवत हे ओम। चंदन निषाद दीदी, मैं चंद्रपुर से हूँ भाई कहात हे। महेंद्र, का साग भाई? पता नहीं, सब्जी नहीं लाए पापा आज, अब पता नहीं कितना टाइम लगही। रितेश यादव, बंगला पारा में मेरा घर है महाराज। बंगला पारा। आप कहाँ से बोलत भाई? आप मन के आईडी, अपन रियल नेम बता दो भाई, आप कहाँ से बोलत हो? पढ़े में दिक्कत। मैं भिलाई के हरौं, वैसे भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। ओ माता श्री, जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहात हे ओम। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार कहात हे, जय छत्तीसगढ़। संजना निषाद दीदी, हाँ, चंद्रहासिनी मंदिर घूमे रहू रितेश भाई, अजय भाई, त अउ घूमे बर हमर घर। हव, चल तू दीदी यहाँ बुलात हे। दंदपारा से हूँ जी मैं, निखिल। दंदपारा नहीं पता। निखिल, welcome है आप मन के। तनीष ब्लॉग, कोन गांव के हस ओ नोनी कहात हे। मैं भिलाई के हरौं भाई, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग जिला। और बाकी झन सब्सक्राइब कर जाओ ना माँ। रितेश, अच्छा संजना जी कहात हे। अरुण, रेलवे स्टेशन के पास है कहात हे। हाँ। तबीयत मुस्कान स्टार लेना है। ओम, thank you माता श्री कहात हे। ओम, हाँ। Welcome. महेंद्र साहू, खाना कितना टाइम खाते हो? 9 बजे भाई। मैं कोई भी टाइम में खा लेती हूँ, ये मन भी जल्दी खा लेते हैं और मोर कोई पता नहीं है। छोटे कटोरी में एक कटोरी बस खाती। ये बताने का क्या जरूरत था? मुस्कान साहू, हाय दीदी कहाथे, हाय। महेंद्र, रितेश यादव, संजना जी, मोर गांव है चंद्रपुर के पास कहाथे। योगेंद्र साहू, अनीता निषाद जो जानते हो क्या बहन? अनीता निषाद नहीं जानों भाई, कौन अनीता निषाद है? सब बढ़िया सगा कहाथे। हाँ भाई, बढ़िया है ना। संध्या साहू, पानी नहीं गिरत हे का तुहर घर तरफ? बहुत ज्यादा गिरत हे, एक कदम चलना भी मुश्किल है। मुस्कान साहू, हाय दीदी कहाथे, हाय मुस्कान। सूरज भाई, अरे पिता, सूरज भाई का का लिखथस? रेलवे ग्रुप डी के एग्जाम रिहिस हे कहाथे। योगेंद्र, भिलाई से मोर पड़ोसी रहे बहन। अनिता निषाद, रितेश, अरे रितीश लिखे, रितेश यादव, मंगला पारा से हो कहाथे। हाव दुबे जी कहाथे। सूरज साहू, गांव से हो ना शहर से हो जी कहाथे। मैं गांव के नो हरों, शहर के हरों, भिलाई के हरों, लेकिन मैं छत्तीसगढ़िया बोलथों। संजना निषाद दीदी, हाँ, कौन गांव हरे भाई रितेश? रायगढ़ हरे, जहाँ शॉपिंग करे ल जाथस दीदी, वही वाले रायगढ़ हरे। ये कुछ लाना है तो पैसा दे दो। रुक तो, महेंद्र साहू, अउ सलगा बड़ा खाए हस? अभी नहीं खाओं भाई, भेजत होबे तब भेज दे, खा लूँ। मुस्कान साहू, हाय दीदी कहाथे, हाय मुस्कान, बता का हाल चाल? मम्मा चले गई। हाँ, क्या चीज? क्या चीज? हाँ, तो आ जा, फिर देंगे। स्कूल जाती हो कि नहीं भाई? स्कूल कंप्लीट हो गए। योगेश वर्मा, का बुता करथस नोनी? घर के काम ला करथों भाई, और सिलाई करथों, वीडियो बनाथों। संजना निषाद दीदी कहाथे, कौन गांव के हे भाई अनिता का, चंद्रपुर के कि बाहर? वो शायद ना दूर में खड़े लगथे, कोई गांव के खबर। अनिता काकी वाले नहीं कहाथे, वो नहीं पता कौन सा वाले कहाथे। ओमा सुबह लाइव आए रहे। हाँ, लाइव आए रहेंव, लेकिन मोला ठीक नहीं लगिस ना, तो फिर मैं लाइव ऑफ कर देंव। रितेश, जानत हस का संजना जी कहाथे। मुस्कान, अउ बता दीदी, का करत हस दीदी कहाथे। कुछु नहीं, अपने आप ला देखत हूँ, एमे कमेंट ला पढ़त हूँ। मोर में तो अभी तक कमेंट नहीं आथे मोर मोबाइल में। याद राम, हाय भाई, सबला हाय हेलो। बालाराम निषाद, हेलो, आप कहाँ से हो बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? रितेश यादव, मैं नहीं समझ पाऊँ संजना जी कहाथे। दीदी, मैं तो बहिनी होके मैसेज ला नहीं समझ पा रही हूँ, का लिखे रहे ओकर आधा ला। ए वाले नहीं, ओकर पहली वाले। जय श्री राम सगा कहाथे, जय श्री राम भाई। अब ठीक है, तो मैं असम से हूँ, गुवाहाटी। सूरज साहू भाई, आप मन ना बहुत ज्यादा वीडियो में कमेंट करथो, आप मन लाइव में बोलत नहीं हो, लाइव में बोलो, का बोलना है। संजना निषाद, अनिता निषाद मोर घर में है एक झन भाई, मोर चाची सास। हाँ, एकर चाची सास हे अनिता निषाद। योगेंद्र, रितेश भाई घूमे ला गे रहे का परसदा? परसदा कहाँ हे दीदी? परसदा सुने हँव, परसदा, पारदा, परादा, परादा। परसदा भी हमर डाहन हे, कते कन पता नहीं परसदा। दीदी लाडो का करत हे? तहीर अंसारी, हाय भाई, अंसारी भाई। राकेश वर्मा, कितना तक पढ़ी हो? भाई मैं पढ़ाई करत हूँ और 12वीं पढ़ डरे हँव, 4 साल हो गए हे। आप मन बताओ कतना कतना पढ़े हो? ओम, क्या सब्जी बनाने वाला हस? पता नहीं भाई, मार्केट पापा ल बोले रहेंव सुबह जाबे सब्जी लाबे ऐसे करके, तो गिस नहीं, वो कुछ काम से चले गे रिहिसे, तो सब्जी नहीं लाए, पता नहीं दाल चावल बनही का बनही। टमाटर हे वैसे, चटनी बना सकते हैं। फिलहाल तो मैं रायगढ़ में रथों संजना जी, कहाथे रितेश ह। मैं भी सिलाई का काम करता हूँ, होम वर्क कहाथे टेलर। हाँ, लिखाय हे, आईडी में नाम लिखाय हे तो मोला लगे भी हे। दीपक निषाद, तै एक दिन में कै बार ऑनलाइन आथस बहिनी? कहा, दो बार आथों भाई, सुबह भी आथों और 5:45 बजे शाम को आथों, लेकिन आज सुबह ना थोड़ा टाइम के लिए बस रहे हूँ लाइव। तबीयत ठीक नहीं लगिस ना तो लाइव ऑफ कर देंव। नंद राम केवट, जय श्री राम कहा, जय श्री राम भाई। ओम संजना दीदी नमस्ते कहाथे, याद दे, ओम ला अभी याद आइसे। योगेंद्र साहू, हर हर महादेव। मिस्टर किंग, कैसी हो दीदी कहाथे। भाई मैं तो ठीक हूँ, आप मन बताओ कैसे हो? क्या सब्जी बना रहे हो यदराम? पता नहीं भाई, टमाटर हे, बन सकथे चटनी। मोहित, हाय दी कहाथे, हाय भाई मोहित। संजना निषाद दी, नमस्ते भाई ओम कहाथे। सूरज साहू, लाडो किधर है जी, नहीं दिखाई दे रही है। लाडो यहाँ नहीं है, मैं लाडो लाए ल जाने वाला हूँ अभी। लाडो हा संजना दीदी के पास हे, अपन मम्मी पास हे ओहा। रितेश भाई, आपके तरफ बारिश हो रहा है क्या कहाथे। सब डाहन होत होही शायद, चंदरपुर में होवत हे ता रायगढ़ में भी होत होही। मुस्कान साहू, दीदी का सब्जी खा हस? केला आलू बनाए रहिसे, लेकिन मैं नहीं खाऊँ, मोर बिल्कुल पसंद नहीं है। मोहित, गुड इवनिंग दी कहाथे, गुड इवनिंग भाई, जय जोहार। और राकेश वर्मा, शादी कब करबे भाई? करबो, टेंशन मत लो आप मन। मोर मम्मी मन ला भी ज़्यादा हेडेक नहीं होथे, तो करेंगे हमन भी कब। मैं 12th पास करके छोड़ दिया हूँ कहाथे टेलर भाई हा। काबर छोड़े भाई? ऑनलाइन फॉर्म भर के एग्जाम दिलाए रहतेस योगेंद्र साहू। तुलाघाट घाटी कट्टी के पास परसदा है बहन कहा। हाँ, परसदा सुने बस हों भाई, और देखे हों कि नहीं देखे हों, उतना याद नहीं है, लेकिन परसदा मुँह में रखो नाम। यदराम, आप तो अच्छा रील बनाते हो का। Thank you भाई। ओम, 1K होने वाला है। कितना होइसे भाई, कितना सब्सक्राइबर होए बताओ कंप्लीट अभी। योगेंद्र, गुंडरदेही के पास भी परसदा है बहन कहाथे। हाँ, शायद वही वाले देखे हों, नहीं पता, लेकिन देखे हों। योगेंद्र साहू, कुम्हारी के पास भी परसदा है बहन। कुम्हारी, रायपुर जाथन, रायपुर हाईवे रोड। मुस्कान साहू, अउ बता दीदी, बने बने हस? हाँ, हमन तो बने बने हन, आप मन बताओ कैसे हो? मोहित, आप ना बहुत क्यूट है कहाथे। Thank you भाई मोहित। राकेश वर्मा, परसदा बलौदा बाजार जिला में पड़ता है कहाथे। अच्छा, बेमेतरा सिटी को जानती हो क्या? हाँ, बेमेतरा जानथन, देवरी बेमेतरा। संजना निषाद, पाटन तरफ भी है परसदा। अच्छा, यही वाले होही शायद दीदी, हमन जाथन तब बार बार याद आथे ना, परसदा, परसदा। हमार चंद्रपुर तरफ भी है। ये परसदा नाम ना रिजेक्ट करे लगी, बहुत ज्यादा हो गिस हे। 1 2 लिखना चाहिए, परसदा 1 2। ओ, बिलासपुर के पास भी परसदा है। वेरी गुड, बहुत सारा है। 1 2 लिखना चाहिए, परसदा 1 2 3 4। ठीक है, टेंट हाउस। पूरा पतेवा ला जानथस का? नहीं जानो भाई। योगेंद्र साहू, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाथे। हाव, देखो ना, कोई सब्सक्राइब नहीं करता आज लाइव में, ज्यादा झन नहीं जुड़त हे, बाकी झन सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो। ऐसने में 1000 कैसे कंप्लीट होही बताओ? सोना बट बॉय, हाय हाय भाई, बहिनी हस कि भाई हस पता नहीं। जितेंद्र साहू, हेलो भाई। बताओ कितना टाइम तक अब मैं लाइव ऑफ करूँ? ज़्यादा टाइम नहीं बैठूँ, 1 घंटा ही बस होने वाला है, 1 घंटा। 20 मिनट बाकी है और लेकिन मोर मोबाइल में कम है। पुरुषोत्तम साहू, हाय भाई। योगेंद्र, लाइक और सब्सक्राइब करो भाई कहाथे। हाँ, लाइक और सब्सक्राइब करो बाकी झन। और सोना भाई ते यहाँ से चल दे लाइव से, मोर मुँह खुली त एकन ते रबे भी नहीं। महेंद्र कुमार, मैं तो लाइव में जुड़े हूँ दीदी कहाथे। हाँ भाई महेंद्र कुमार, जुड़े बस हस भाई, मैसेज नहीं करत हस। जितेंद्र साहू, कहाँ से बोलत हे? मैं भिलाई से हूँ भाई, भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। योगेंद्र गलत कमेंट कर रहा है बहन, बेवकूफ बेवकूफ है, बतात ना, देख गलत कमेंट कर लिस। अब मैं बोलूँ ना, मुँह खुली रहे कर रबे नहीं बोले, तब हाय दीदी कहा। कोई बात नहीं, इंसान ला बोलबे नहीं ना तब तक समझ नहीं, बोलबे ना तहन कदे रास्ता में जाही पता नहीं है। ओम, यूट्यूब में कितना डॉलर में पेमेंट आथे? 100 डॉलर होही त भाई, और अभी मोर 4-5 महीना में होही शायद उतना। हाँ, अपन ब्लॉग देखो नहीं, एकर वजह से दिक्कत हो जाथे। ब्लॉग ला भी देखे करो। उदय मरकाम, हेलो दीदी कहाथे। हेलो भाई। टेलर, बेमेतरा की बड़कलाई मंदिर कभी आई हो? मैं बेमेतरा नहीं घूमे भाई, देवरी गे रहूँ। बेमेतरा उ जिला परथे, का परथे नहीं पता। और बेमेतरा बहुत आगे रहिस बोलथे, लेकिन हमर देवरी गे रहिन। सन्नी, हाय भाई सन्नी। जितेंद्र साहू, मैं रायपुर से कहाथे। हाँ, welcome है। विराट, सॉरी दीदी कहाथे। या भाई, कहाँ गे रहे हो विराट? अभी आत हो, गायब हो गे रहे हो लाइव से। बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। सोना, हाय दीदी कहाथे। हाय भाई, अभी आप मन ला सही रास्ता मिलिस लगत हे। मीडिया प्रभारी हूँ कहा जितेंद्र साहू। अच्छा है भाई। उदय मरकाम, क्या साग ये दीदी कहाथे? पता नहीं भाई का सब्जी बनाऊँ, दाल चावल और टमाटर की चटनी बनी शायद, पीसे वाले होय चाहे कैसो भी होय। महेंद्र कुमार, माँ क्या सब्जी बनाथे दीदी? मम्मी की ड्यूटी अभी नहीं है, मम्मी की ड्यूटी सुबह रथे और नाश्ता वाले ड्यूटी मोर रथे, मम्मी खाना बनाथे और शाम को खाना मैं बनाती हूँ। ठीक। मुस्कान साहू, बाय बाय दीदी कहाथे। दादा बाय बाय। काली जो रहू लाइव में ना। दे, दुकान से क्या लाऊंगी? विराट, चाय पी लिया जी कहाथे। नहीं पियो भाई मैं चाय, चाय की दुकान। कोलगेट ले लाए जात नहीं जा। ओ, मैं अभी भिलाई में हूँ, कोसा नगर में हूँ कहाथे। अच्छा है भाई, भिलाई में, कोसा नगर में नहीं जा रहा हूँ। हो गया अब। का बोला? जितेंद्र साहू, अभिनव पल्लव तो है ना आपके भिलाई में, भिलाई थाने में? नहीं पता भाई, भिलाई थाना वाना में नहीं गए हैं ना अभी, तो नहीं पता मुझे। मुस्कान साहू, हाँ दीदी, ते हर रोज चलाथस। ते हर रोज चलाथस का? काला रोज चलाथों मैं? टेलर भाई बोलथे, आना भिलाई। कहाँ जाएगी? तेल लेना दीदी, यही तो ऑपरेशन जावे तो बाल बहुत हाँ, ठीक। टेलर भाई, आना कभी बेमेतरा मौका मिले तो। हाँ भाई, आहूँ जरूर। उदय, आवाज नहीं आत हे दीदी, म्यूट कर दे रहूँ भाई। नंदराम केवट, जय निषाद राज बहिनी कहाथे, जय निषाद राज भाई। विराट, दीदी आप थोड़ा काजल लगाना दीदी, नहीं तो किसी की नजर लग जाएगी दीदी कहाथे। हाँ भाई, ऐसे भी लगते रहथे। नंदराम, हेलो, हेलो भाई। विराट, और मम्मी को भी लगा दे। मम्मी तहू काजल लगाबे कहाथे। हाँ। हाँ भाई, ठीक है, लगाही। अब बाकी झन सब्सक्राइब करो संगवारी हो। और मैं लाइव ऑफ करत हूँ, माँ अपन मोबाइल ला लेके सब्जी ले बर जही ना माँ। मुस्कान साहू, लाइव ला दीदी कहाथे। हाँ बहिनी, लाइव ला रोज चालू करूँ। मम्मी, व्हाइट वाला छोटा छोटा भांटा लाना, अगर दिखे तो वो लाना, वो वाला बनाऊंगी गाँव। हाँ। आलू भांटा मुनगा बड़ी। भांटा है। ठीक, मैं रोज लाइव आती हूँ। रितेश यादव, मेरे यहाँ शॉप में कस्टमर आ गए थे बहन कहाथे। हाँ भाई। मोहन भाई, कल भी तो लाइव ही रोज आती है। हाँ भाई, मैं रोज लाइव आता हूँ, सुबह शाम दो टाइम, और दिन में नहीं रहा हूँ लाइव। जितेंद्र साहू, टेलर भाई, सिमगा से हो तो मैं भी घर हूँ यार, सिमगा में। सिमगा नहीं सुनी हूँ। सुने बस होई में। मुस्कान साहू बाय कहाथे, हाँ बाय। ओम दो मुस्कान कहाथे, हाँ दो झन मुस्कान हन। बाकी झन सब्सक्राइब करो। और मोहन भाई, कौन सा बड़ी है? कौन सा बड़ी माँ? कौन सा बड़ी है हम लोग के घर में? बड़ी बनाने के लिए बोल रही ना, मुनगा आलू भाटा बड़ी, गाँव ढान बनथे ना संगवारी हो, वैसे वाले बनाबो। मिक्स सब बनथे ना सब चीज, वैसे वाले देखो। का का भाटा लो? मोहन भाई, मुझे चाहिए बड़ी, इसलिए पूछ रहा हूँ। रखिया बड़ी। सब बड़ी मिलथे। का बड़ी चाहिए? सब बड़ी मिलथे। और चलो संगवारी हो, माँ मोबाइल ला लेके जही, मैं ह रखत हूँ। रितेश यादव बाय बाय बहन कहाथे। हाव, सब ला बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और राधे राधे। जैसे दाल भात बना दे, लहसुन बघार दे।